अखिया से अखिया के तार लेवे दो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे दो। तनी अखिया से अखिया के तार लेवे दो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे दो। नहीं आई हम फिरी एज भइल नहीं पूरी कुछ और दिन फल फलहार लेवे दो। तनी अखिया से अखिया के तार लेवे दो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे दो। तनी अखिया से अखिया के तार लेवे दो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे दो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। कोरोना टेंशन ये धन बाटे तोहरे, होखे द टाइम प्यार करी हो तू गहरे। अरे तनी वेट करो ना, अब कितना करी देखी जवानी गुलगुल मन पड़ी हरे, तोहरे चक्कर में सुतल रही अखरे। तनी करो यौरी वेट सब होई जाई सेट, खट्टा मीठा कुछ तू पहाड़ लेवे तो। अरे तनी बर्दाश्त करो ना। तनी अखिया से अखिया के तार लेवे तो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे तो। तनी अखिया से अखिया के तार लेवे तो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे तो। M2 रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। दीपक सिंह रह तू खुशहाल हो, जाई न कहीं तोहरे हमाल हो। अरे बुझल ए बाबू, अरे ना हो अब से कनी तू के जानी भरमावो, एहो करे जा तनी भीरी तू आवो। रोमियो अमित राजा अब बजाइल तू बज धीरे धीरे आवा यार अब प्यार लेवे दो। अरे मान जाना। तनी अखिया से अखिया के तार लेवे तो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे तो। तनी अखिया से अखिया के तार लेवे तो, आवो से दिया पोये दिया निहार लेवे तो। मिक्स बाय M2 रिकॉर्डिंग स्टूडियो।